अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटेश प्रोग्राम में भली कार मैं तवानी मेज़बान सबीन मेमना। नाज़रीन, मुल्क में केतिरनि ॾींहनि खां जारी आइनी, सियासी, क़ानूनी, इदारती बहरान जो ख़ात्मो थी चुको आहे। लेफ्टिनेंट जनरल आसिम मुनीर आर्मी चीफ जो नओं सरबराह मुक़रर थी वियो आहे। सदर पारां फाइनली इन समरी ते सही कई वई आहे। थोड़ी देर में ॿई जेके आर्मी जा सिपह सालार आहिनि उहे अलॻि अलॻि वज़ीर आज़म सां उन्हनि जूं मुलाक़ातूं पिण आहिनि। इन हवाले सां केतिरई रूमर्स, केतिरई अफ़वाह गर्दिश करे रहिया हुआ, पर वाज़े रहे त इन हवाले सां समरी मूव करण खां पोइ सदर आरिफ अलवी इमरान ख़ान सां 45 मिनट 90 कलाई में मुलाक़ात कई, जंहिं ते पिण नून लीग पारां तमामु घणी तनक़ीद कई वई। नई मामले ते ॻाल्हाइण जे लाइ अॼु असांखे जिन महिमाननि जॉइन कयो वञो तारीफ़ कराईंदी हलां। पीटीआई सां ताल्लुक़ रखंदड़ सीनियर सियासी अॻवान लाल वाली साहब असां सां गॾु आहिनि। वाली साहब भली कार तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नून लीग जो मौक़िफ़ ॾियण जे लाइ सीनियर सियासी अॻवान सिद्दीकुल फारूक साहब असां सां गॾु आहिनि। सिद्दीकुल फारूक साहब, आपको वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। को मामलो मुंझियल हुयो जंहिं ते तमामु घणियूं क़यास आरायूं थियनि पियूं, रूमर्स हुआ, काफ़ी शयूं क्लियर थी चुकियूं आहिनि। सीनाटी जी बुनियाद ते फाइनली हुकूमत पारां इहो फ़ैसिलो कयो वियो आहे। महिरबानी समीन, सब खां पहिरीं त तव्हांखे अर्ज़ु करियां त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ के जेके ऑफिसर्स जेके सबरी में आया या जेके पाक फौज जा ऑफिसर्स आहिनि उन्हनि जो तमामु घणो एहतराम करे थी ऐं उहे तमामु घणा क़ाबिल ऑफिसर्स आहिनि। उन्हनि सां कंहिंसां पाकिस्तान तहरीक इंसाफ़ के को बि ज़ाती तौर ते इख़्तिलाफ़ या इमरान ख़ान के ज़ाती तरह खां इख़्तिलाफ़ नाहे। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ इहो चवंदी रही आहे त नवाज़ शरीफ़ जी इहो कोशिश हूंदी, ख़ासि तौर ते इमरान ख़ान साहब इहा ॻाल्हि कई आहे त हू अहिड़ो आर्मी चीफ आणे जेको हुनजी जेका एजेंडा आहे त इमरान ख़ान खे पॉलिटिक्स खां ॿाहिरि करे पाकिस्तान जी वाहिद हिकिड़ी क़ौमी पार्टी आहे उन खे ख़तमु कयो वञे, उन ते कमु कराइण जी कोशिश कंदो। त असांजो बुनियादी तरह खां जेको इख़्तिलाफ़ आहे उहो हिन इम्पोर्टेड हुकूमत सां आहे, हिन सां नाहे त पंहिंजो केरु आर्मी चीफ लॻे थो ऐं केरु आर्मी चीफ नथो लॻे। इन सिलसिले में अॼु हुकूमत हिकिड़ो फ़ैसिलो कयो आहे। उम्मीद रखो था त मामलात बहितरी ॾांहुं वेंदा ऐं जेका मौजूदा हुकूमत आहे उन जा हिन वक़्तु जेके बयानात आहिनि या हिननि जो हामी मीडिया आहे वो अहिड़े क़िस्म जी बयानबाज़ी कर रहियो आहे। ठीक, सिद्दीकुल साहब गुफ्तगू आपने सुनी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबीन, बहुत शुक्रिया। लाल माली साहब की बातें भी मैंने सुनी। पहली बात तो ये है कि मैं खुद सदर आरिफ अलवी का बयान याद दिलाता हूँ आपको भी और तमाम नाजरीन को भी कि उन्होंने खुद कहा कि इसमें सदर का कोई किरदार नहीं, ये इख्तियार वज़ीर आज़म का है। सदर का इख्तियार जो है वो एक नुमाइशी इख्तियार है, एक फॉर्मेलिटी है कि जनाब जो मशवरा वज़ीर आज़म ने भेजा वो उन पर दस्तखत कर दे, और अगर नहीं तो वो ज़्यादा से ज़्यादा 15 दिन रोक सकते हैं। 15 दिन रोकें या दरमियान में कहीं वापस भेजें तो फिर एक मरतबा वो वापस भेजेंगे, जो ज़्यादा से ज़्यादा 15 दिन रोक सकते हैं। उसके बाद ये खुद ब खुद नाफिज हो जाता है वज़ीर आज़म का मशवरा। अब सूरत हाल ये है कि आरिफ अलवी साहब ये जो समरी लेके गए इमरान खान के पास मशवरे के लिए, ये गैर आइनी और गैर कानूनी है। अगर समरी के बगैर या पहले कुछ मशवरा कर लेते तो फिर तो कोई हरज नहीं, लेकिन जब वज़ीर आज़म साहब की तरफ से और बिलखुसूस फिर साथ काबीना की मंजूरी भी इसमें शामिल है, मशवरा जाए तो ये उन्होंने जो काम किया है ये गैर आइनी और गैर कानूनी है। बहरहाल हम सबको मुल्क की सोचनी है। मैं इस वक्त इल्ज़ामात में नहीं पढ़ूंगा, जिस तरह लाल माली साहब ने इल्ज़ामात की बात की और इम्पोर्टेड हुकूमत जिससे इमरान खान साहब खुद भाग गए हैं, लेकिन लाल माली साहब बड़े पक्के हैं। ये इमरान खान से ज़्यादा तहरीक इंसाफ के खैरखा हैं, वफादार हैं, लायल हैं, इसलिए इमरान खान तो पता ही कोई नहीं है, वो तो भाग गया। फारूक साहब, मुझे ये बताइएगा, माफ कीजिएगा आपको इंटरप्ट कर रही हूँ, मुझे ये बताइएगा कि आपने कहा कि मुशावरत गैर कानूनी और गैर आईनी है। इस हवाले से शिबली फराज का ये कहना है कि इमरान खान पार्टी के सरबराह हैं, चूंकि सदर का ताल्लुक भी पीटीआई से है तो कोई कबाहत नहीं कि अगर उन्होंने मुशावरत कर ली या मशवरा कर लिया, इस हवाले से मुलाकात कर ली। शिबली फराज तो जो मर्जी कहते रहें और किसी को जो मर्जी कहें, मकसद मतलब ये है कि आइन में लिखा क्या है।
आइन में लिखा ये है कि जो, और सुप्रीम कोर्ट का फैसला भी आ गया है कि जब मशवरा वजीर आजम का आएगा सदर को तो वो हतमी है, फाइनल है। सदर उससे रूगर्दानी आगे पीछे दाएं बाएं नहीं हो सकता। इसलिए क्या इमरान खान की कोई पोजीशन आईनी है कि उससे मशवरा किया जाए? कोई आईनी पोजीशन, कोई कानूनी पोजीशन। सदर पीटीआई का नहीं है, सदर पाकिस्तान, रियासत पाकिस्तान का सदर है, वो गैर जानिबदार है। वो अगर जानिबदारी करेगा और गैर मुतल्लिका आदमी से जाके मशवरे करेगा समरी आने के बाद, तो ये उन्होंने गैर आईनी हरकत की है। माली साहब, हैंड आउट भी जारी थी, मुलाकात ते तकरार आहे। सिद्दीक फरोर साहब जो चवण आहे त जॾहिं समरी अची वई आहे उन खां पोइ आइन मुताबिक़ इहा मुलाकात न करणी हुई सदर खे पंहिंजे पार्टी सरबराह सां। इहा मुलाकात जेकॾहिं करणी हुई, सलाह मशवरो करणो हो, मुशावरत करणी हुई, त इहो अॻ में करे सघिजे पियो। कभी ॾिसो, सबका पहिरीं त हिन हुकूमत एक तमामु वॾी नाअहली कई आहे, नालाइकी कई आहे। त एन टाइम ते समरी पुटअप कराई आहे GHQ खां, पोइ जेको डिफेंस मिनिस्ट्री जे थ्रू आई आहे। इहो 1 महीनो अॻु में थी सघियो पए कमु, हिकिड़ो 15 ॾींहं पहिरीं थी सघियो पए, त पोइ अहिड़े इमरजेंसी नाफ़िज़ करण जी ज़रूरत न पए हा। नंबर 2, जेको सदर साहब जो चयो को इख़्तियारी न आहे, त पोइ सदर साहब खे हिन मोकिली छा लाइ आहे? जेकॾहिं सदर साहब खे आइन मूजिब समरी वई आहे, हाणे सदर साहब जो हक़ आहे त पंहिंजो माइंड अप्लाई करे। पाण इन क़िस्म जी त मूं का ॻाल्हि कान कई, पर जेको सिद्दीकी फारूक साहब चए थो पियो, हीअ त चवंदा हा त इमरान खान होता कौन है। अॼु सभु मिनथूं था पिया कनि इमरान खान खे, त महिरबानी करे हीउ कमु अॻियां वधण ॾे, हीउ कमु अॻियां हलण ॾे, आर्मी चीफ जी अपॉइंटमेंट थियण ॾे। ऐं उन लाइ जेको आहे सॼी PTM जेको आहे उनजे मिनथुनि जा ठका आहिनि। त सदर त हिकिड़ो पंहिंजो इख्तियार आहे, सदर हिकिड़ी आइनी पोस्ट आहे। सदर जेको आहे कमांडर इन चीफ आहे आर्म फोर्सिस जो, उन खे जेकॾहिं इहो आइनी पोजीशन खे एॾो लाइट वठंदा त पोइ ॿियो के सही कराए वठंदा, त सदर पाकिस्तान वटि मोकिलण जी ज़रूरत पवंदी। हाणे ॿी ॻाल्हि जो आहे त असीं जेको पंहिंजे बयानीअ खां भॼी आहियूं, भॼी त ॾिसो नवाज़ शरीफ़ जो आहे। हाणे सिद्दीक फारूक साहब जहिड़ो शरीफ़ माण्हू, उहो बि हुनजी वकालत करे थो। हू हितां खां कूड़ जो बहानो करे लंडन वियो, ऐं लंडन मां अॼु ॾींहं ताईं जेको ही बयानबाज़ी कंदा रहिया, वो बयानबाज़ी इहा हुई त जब डॉक्टर छुट्टी देंगे तो आ जाएंगे। हाणे डॉक्टर हुनखे पूरो यूरोप घुमण जी मोकल ॾिनी आहे त पंहिंजी फैमिली सां गॾु वञी घुम, बार घुम, क्लब्स घुम, साइट्स घुम, पर पाकिस्तान ॾांहुं रुख न कजां। हाणे इहो कहिड़ो डॉक्टर आहे जेको लंडन में वेठो आहे ऐं पाकिस्तान वञण खां रोके? घोड़ो ऐं भगल जेका आहे उहो हिननि जी लीडरशिप आहे, ऐं उहो नवाज़ शरीफ़ आहे। जेसिताईं मुशावरत जी ॻाल्हि आहे त ज़ाहिरी ॻाल्हि आहे त पहिरीं जेकॾहिं पाकिस्तान जे आइन ते ई अमल करणो आहे, हीअ त इमरान खान खां सवाल पुछनि था जेको हिन मुल्क में मौजूदु आहे, हिन मुल्क जो वज़ीर आज़म रहियो आहे। हिननि त उन्हनि सां मुशावरत कई आहे जेको त ॾुहारी आहिनि, मुजरिम आहिनि, भगोड़ा आहिनि, इश्तियारी आहिनि, ऐं हुन मुल्क जी जेका कोर्टुनि खे मतलूब आहिनि। ऐं हुते वञी लंडन में हिन मुल्क जा फ़ैसिला वञी हिननि ॿार कया, हिननि फ़ैसिला वञी लंडन में वेही कया, कंहिंजे चवण ते कया। उहो तमामु हिनजी एक्टिविटी जेका मशकूक आहे। जेकॾहिं हीअ न कनि हा, इहो डिविएशन, इहो उनजे पोयां न वञनि हा, त शायदि सदर पाकिस्तान खे इहो बैलेंसिंग एक्ट न करणो पए हा, त इहो किथे मैसेज या तासुर न वञे त जेको आहे कि मुल्क जी का वॾे में वॾी पार्टी आहे उनखे इन सॼे प्रोसेस मां आउट कयो वञे पियो। सभिनी इहो सॼो जेको मामिलो आहे कंट्रोवर्सी करण जो या कंट्रोवर्सी ठाहिण जो, इहो सॼो PTM जे तरफ़ां थियो आहे। इन अपॉइंटमेंट खे पाकिस्तान तहरीक इंसाफ, तव्हांखे यादि हूंदो त हिननि पहिरीं हिकिड़ी कोशिशि कई त आर्मी एक्ट में तब्दीली करे सघिजे, पोइ हू न करे सघिया। हाणे हिननि तकड़ में रूल्स ऑफ बिज़नेस में तब्दीली करे ऐं हिकिड़ो रिटेंशन जो हिकिड़ो जेके रिपोर्ट्स अचनि थियूं त जेको पंहिंजो डेज़िग्नेट चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहे उनखे रिटेन करण लाइ हिननि हिकिड़ो नोटिफिकेशन जारी कयो आहे। अञा मुंहिंजी नज़र मां त नाहे गुज़रियो, पर इहे सभु शयूं कनि था त तड़ तकड़ में जेके हिननि खे पहिरीं करणियूं हुयूं, कानून मूजिबि करणो हुयूं, ऐं हाणे इहो तड़ तकड़ में पंहिंजो जेको आहे कमु कनि था पिया, जंहिंजे करे यकीनी तौर ते जेका आहे उहो मीडिया में ऐं माण्हुनि में हिकिड़ी अनसर्टेनिटी आहे। ऐं उमेद आहे त इहो अॼु जेका आहे इहो हेड आउट जेको हाणे जारी थी चुको हूंदो या थियण वारो आहे। माली साहब, तव्हां नथा सम्झो त इन गैर यकीनी वारी सूरत हाल खे कढण में
वारी सूरतहाल खे इन सॼे मामले खे कढण लाइ वज़ीर आज़म अॻूणे वज़ीर आज़म इमरान ख़ान जो जेको किरदारु आहे, जेको कंडक्ट आहे बहैसियत अॻूणे वज़ीर आज़म जे, उहो तमामु घणो अहमियत रखे थो। त वज़ीर आज़म अॻूणे वज़ीर आज़म जी हैसियत में इमरान ख़ान खे उहो रोल प्ले करण जी ज़रूरत आहे हिन समूरे माहौल में? जी ॾिसो, आहे, बिल्कुलु आहे, ऐं हू पंहिंजो किरदारु अदा करे रहियो आहे। इहो सॼी जेका मायूसी, जेका स्टबर्ननेस, जेका ज़िद्दीपणो जेको आहे, इहे पीडीएम जे जमायतनि में आहे। जेको ॿियो कंहिंखे तस्लीम करण लाइ तयारु आहे। मूं तव्हांखे पहिरीं चयो त इहो पुछनि था त इमरान ख़ान होता कोन है। जेकॾहिं इमरान ख़ान होता कोन है त पोइ साॻी ॻाल्हि ही मुल्क में यकीनी वारी सूरतहाल, मुल्क में स्टेबिलिटी आणण लाइ वरी बि इमरान ख़ान ॾांहुं ॾिसनि था। ऐं इमरान ख़ान सिर्फ़ु हिकिड़ो ई मुतालबो गुज़िरियल 6 महीननि खां करे रहियो आहे। त तव्हां ॾिसो, हाणे इहो सॼो जेको मामिलो थियो आहे चीफ जी मुक़ररी जो या जॉइंट चीफ ऑफ स्टाफ जी चेयरमैन जी मुक़ररी जो, इहो असांजो छा मुतालबो? इहो त भले ई यासी करियो आहे। जेको पाकिस्तानी अवाम जेके इलेक्ट करिया, उहो अची इनखे बहितर नमूने खां सर अंजाम ॾिए हा इन अमल खे, ऐं शायदि पोइ उन में कंट्रोवर्सी या इन गैर यकीनी सूरतहाल बि न बणिजे हा। पर ही हुकूमत बज़िद आहे त कंहिं बि सूरत में जेको आहे इलेक्शन सां न वेंदासीं, छाकाणि जो हुननि खे ख़बर आहे त हाणे हिननि जो जेको आहे सियासी तरह अवाम में सफ़ाई थी चुकी आहे। अवाम ही वञनि कोन था, अवाम में वञनि था त चोर चोर जा नारा लॻनि था। त हाणे हिननि जी सियासत टोटल इन पोयां आहे त ही हिकिड़ो इम्प्रेशन या तासुर ॾियणु चाहिनि था त कंहिंजी मुक़ररी सां ही को मज़बूत थी वेंदा। हरगिज़ ईअं न आहे। इहे जेके इदारा आहिनि उन्हनि जो सेटअप आहे, पंहिंजो डिसिप्लिन आहे, ऐं इहो माज़ी में तव्हां ॾिठो आहे जे अहिड़े क़िस्म जूं अपॉइंटमेंट्स कयूं आहिनि त उन्हनि में ॻिची में पियूं आहिनि। सिद्दीक गुलफारू साहब, माली साहब का कहना है कि स्टेबिलिटी खत्म करने के लिए फिर भी हुकूमत को इमरान खान की जानिब ही देखना पड़ा। देखिए, पहली बात तो ये है कि हमने तो इमरान खान को बिल्कुल नहीं देखा, ना पूछा। भाई सवाल सीधा है कि समरी आने के बाद आइन के किस आर्टिकल के तहत, कानून की किस शिक के तहत आरिफ अलवी साहब इमरान खान के पास गए मशवरा करने? वो मुझे मैं सीधी बात है, ये तोता मैना की कहानियां 5-7 मिनट से सुना रहे हैं लाल मली साहब, यानी बड़े अक्लमंद आदमी हैं, लेकिन इधर आके इन्होंने जानबूझ के अकल को छुट्टी दे दिया कि जा, इस वक्त तो मैंने अकल की बात ही नहीं करनी। भाई तोता मैना की कहानियां ना सुनाओ। इमरान खान साहब क्या है? वजीर आजम हैं? क्या है? एमएनए है? एमएनए के से भी नहीं, हत्ता के पार्लियामेंट से भी मशवरा जो है वो भी कोई जरूरत नहीं है कि वजीर आजम पार्लियामेंट से मशवरा करे। असल बात उतनी है कि अगर ये कहते हैं जी कि अपना ज़हन, तो इमरान को क्या आरिफ अलवी साहब के पास अपना ज़हन नहीं है कि वो इमरान खान के पास चले गए? हमने कहाँ कहा है कि इमरान खान से हमने मशवरा करना है? ना मशवरे की जरूरत नहीं है। जो मशवरा करेगा समरी आने के बाद वो गैर आईनी हरकत करेगा, गैर कानूनी हरकत करेगा, और की उन्होंने। तो अब सूरत हाल ये है, और फिर ये बयान भी देना इमरान खान का कि मैं और सदर आरिफ अलवी हम जनाब खेलेंगे, अगरचे कहा कि हम आइन और कानून के मुताबिक खेलेंगे, तो कौन सा कानून है? मैं सिर्फ एक ही बात है कि सारी बातें एक तरफ रखें, आप बताइए कि आरिफ अलवी साहब आइन और कानून की किस शिक के तहत वो गए हैं और उन्होंने इमरान खान से मशवरा किया है? वो बता दें, शिक बता दें लाल वली साहब। सर, मेरा भी तो वही सवाल है कि आप आइन की कौन सी शिक के तहत नवाज शरीफ पाकिस्तान नहीं आ रहे और यूरोप घूम रहे हैं? पाकिस्तान की कौन सी शिक के हिसाब से एवन फील्ड में आपने प्लेट लेके रखे हैं और हिसाब फील्ड की बात आ गई है, और भाई इससे जवाब दें आप, जिसका सवाल है, जो दाएं बाएं क्यों जाते हैं आप देखिए। अच्छा, आप इस सवाल का जवाब दो मेरे भाई। मैं आपका बहुत शुक्रगुजार हूँगा अगर आप अक्ल शऊर की बात करो, आइन और कानून की बात करो ना। कौन सा कानून? वो कानून जिसके तहत नवाज शरीफ यहाँ से भागा हुआ है, उसकी? वो कानून जिसके तहत आरिफ अलवी गया है, वो बताइए, वो कानून बताइए। सिद्दीक गुलफारू साहब, लाल माली साहब का ये भी कहना था कि फिर वो कौन सा कानून था कि वजीर आजम शहबाज शरीफ लंदन में नवाज शरीफ से इस मामले पर मुशावरत करने गए? मैं अर्ज करता हूं, उसका जवाब देता हूं। नवाज शहबाज शरीफ साहब अपनी पार्टी के मामलात पे बात करने गए थे। नहीं, झूठ ना बोले। आप झूठ बोलना तो आपकी पार्टी के लोगों का तुर्रा इम्तियाज है, सच बोलते ही नहीं आप।
ہر دوسرے دن آپ یو ٹرن لیتے ہیں, ہر دوسرے دن آپ طوطا مینا کی کہانیاں سناتے ہیں. میں آپ سے سیدھی بات پوچھ رہا ہوں کہ عمران خان صاحب نے سے صدر عارف علوی نے جو سمری آنے کے بعد مشورہ کیا ہے وہ آئین اور قانون کی شکیں بتا دیں ہمیں, بس قوم کو بتا دیں. اب میں بات کر لوں. جی مالی صاحب پلیز, جی مالی صاحب جی. اچھا صدیق محمد, تو غصہ کم کرے, آپ شاید ڈرائیونگ بھی کر رہے ہیں کہ گاڑی واڑی ٹھوک رہے تھے, لیکن بات سنیں نا آرام سے. میں نے کوئی غصہ نہیں ہے, میں یہ کہہ رہا ہوں کہ تھوڑی آواز اونچی کروں. جی صدیق الفاظ صاحب, مالی صاحب کا موقف سن لیتے ہیں. جی مالی صاحب جی. ہاں سنیں. دیکھیں, اپنا پریزیڈنٹ عارف علوی نے ان سے مشاورت کی ہے چیئرمین پاکستان تحریک انصاف کو. اگر آپ کو اعتراض ہے کہ انہوں نے غیر قانونی یا غیر آئینی قدم اٹھایا ہے تو آپ کو اجازت ہے, آپ کل سپریم کورٹ چلے جائیے گا اور آپ کو اجازت ہے کل آپ ان کو امپیچ کر دیں. دیکھیے, آپ آئین اور قانون کی بات کرتے ہیں تو کل بھی ایک خطاب ہوا نا آرمی چیف صاحب کا, تو وہ بھی کہہ رہے تھے کہ 75 سال ہم نے جو ہے نا وہ اس ملک میں مداخلت کی ہے سیاست میں. تو ان سے بھی تو ذرا آپ پوچھیں نا, آپ نے کیسے مداخلت کی تھی. آپ خود کو, جب میں پوچھ رہا ہوں آپ سے سوال کہ یہاں پہ پاکستان کی کورٹیں ڈھونڈ رہی ہیں اور آپ کے جو چیف ہیں آپ کے نواز شریف صاحب, وہ پوری دنیا میں گھومتے پھر رہے ہیں لیکن پاکستان نہیں آ پا رہے ہیں, اپنے کارکنوں سے دھوکہ کر کے وہ بھاگے ہوئے ہیں. آپ تو اس کا جواب دیں. جو چور ہے جواب چور دے گا نا, جس نے چوری کی ہے, ملک کو لوٹا ہوا ہے, ملک سے بھاگا ہوا ہے, آپ گھوم پھر کے آ رہے تو اس پہ آپ کو بالکل اجازت ہے کہ آپ اس پہ قانونی قدم اٹھائیں. میں فوراً جواب دیتا ہوں. لیجئے سبین میمن بیٹا سنیں. جناب علی, ان پر تو آپ نے الزام لگایا اور جس فیصلہ لکھا ملک نے اس کے فیصلے میں موجود ہے نمبر 2, براڈ شیٹ نے ان سے معافی مانگی اور ہرجانہ پے کیا. اب آ جائیے آپ پر. آپ کے لیڈر نے مانا کہ میں نے گھڑی بیچی ہے توشہ خانہ سے. گھڑی نہیں, گھڑیاں. وہ جرم ثابت ہے, وہ تو اقرار کر رہا ہے کہ میں نے یہ جرم کیا ہے. آپ کا لیڈر اقراری مجرم ہے اور آپ کے لیڈر نے مجرم ہے. آپ کی آف شور خود مجرم ہے, دوسروں پر تو آپ نے الزام لگائے ہیں. خالی آپ سے میں نے سیدھی بات پوچھی ہے کہ بھائی وہ آئین اور قانون کی شق بتا دیں جس کے تحت عارف علوی نے جا کے مشورہ کیا ہے عمران خان سے. آپ نہیں بتا سکے, نہ آپ بتا سکیں گے, اس لیے کہ آئین اور قانون میں وہ ہے نہیں. تو میرے بھائی آپ پھر جھوٹ بولتے ہو. میں پھر وہی کہوں گا, طوطا مینا کی کہانیاں مت سناؤ, اس بات کا جواب دو. آپ کہتے ہو جی کہ مانا ہے اسٹیبلشمنٹ نے کہ ہم سیاست میں مداخلت کرتے رہے ہیں. ہاں, لیکن عمران خان نے بھی تو یہ کہا پرسوں کہ جی آپ نے سازش نہیں کی, مان لیا, لیکن آپ میرے خلاف عدم اعتماد تو روک سکتے تھے. وہ تو خود اسٹیبلشمنٹ کو, آرمی کو سیاست میں کہتے ہیں آئیں مداخلت کریں, میرے خلاف عدم اعتماد کی تحریک روکیں. تو انہوں نے مانا کہ عدم اعتماد کی تحریک جائز ہے اور فوج نے نہیں روکی. اگر فوج سے آپ غیر آئین مطالبہ کرتے ہیں پھر مجرم آپ لیڈر ہے. ٹھیک. ابھی اس سے پہلے میں ایک بات کرنا چاہوں گا. دیکھیں, جو جماعت ہے پی ٹی ایم, انہوں نے حکومت میں آنے سے پہلے ہماری حکومت کے دوران انہوں نے مارچ کیے, وہ اسلام آباد آئے اور انہوں کا ایک ہی مطالبہ تھا, بلکہ یہ ایک الزام تھا حکومت پہ کہ ہم نے مہنگائی جو ہے وہ بڑھا دی ہے. آج ہماری حکومت جانے کے بعد مہنگائی 30% کے آس پاس ہے. ہمارے دور حکومت سے 15%. آٹا 55 روپے کلو مل رہا تھا, آج 115 روپے کلو مل رہا ہے. ہم جب حکومت میں تھے تو فارن ریزرو جو تھے وہ $16 بلین سے $8 بلین ہے, اور یہ $8 بلین جو ہے وہ بھی ہمارے نہیں ہیں, یہ کوئی سعودی عرب کے ہیں, کوئی قطر کے ہیں, مختلف ممالک کے وہ پیسے ہیں. اور یہ 3 ہفتے اس ملک کے 3 ہفتوں کی درآمدات کے لیے بھی پیسے پورے نہیں ہیں. آج یہ ڈالر, یہ ڈار صاحب کو یہ لے کے آئے تھے لندن سے, وہ بھگوڑا تھا وہ بھی,
اور اس کو پرائم منسٹر کے جہاز میں بھگایا تھا اور پرائم منسٹر کے جہاز میں اس کو لے کے آئے. وہ اترتے انہوں نے بڑی جو ٹھینگے ماری کہ بھائی جو ہے میرے جہاز میں چڑھتے ڈالر گرنا شروع ہو گیا تھا. آج ڈالر 230 روپے جو ہے کہ اپروکسیمیٹلی وہ انٹر بینک ہے اور 250 روپے میں بھی مارکیٹ میں اویلیبل نہیں ہے. اور یہ کہتے ہیں کہ آپ کو اگر آپ کہیں وزٹ پہ جا رہے ہیں آپ کو $1000-2000 چاہیے, اس کے لیے پہلے جا کے بینک میں اکاؤنٹ کھلوائیں. پاکستان کی کرنسی کا برا حال ہے, پاکستان ڈیفالٹ کر رہا ہے, پاکستان کو کوئی پیسے دینے کے لیے تیار نہیں ہے. پاکستان معاشی طور پہ یہ میرا کہنا نہیں ہے, کل آپ چیف آف آرمی اسٹاف نے جو تقریر کی. یہ آپ کے کس سوال کا جواب ہے سر ایک منٹ سبین میمن صاحب, آپ کا سوال کیا ہے؟ سر جی بات تو سنیں, ہمارا بات تو سنیں پوری یار. آپ کا سوال کیا ہے سبین میمن کا اور آپ جواب کیا دے رہے ہیں؟ میں یہی کہہ رہا ہوں. صاحب آپ کا آج بلڈ پریشر زیادہ ہے, آپ ڈاکٹر. میرا بلڈ پریشر نہیں زیادہ, میرا بلڈ پریشر بڑا نارمل ہے. آپ سے سیدھی بات ہے, آپ سے پوچھا جا رہا ہے کہ لال مالی صاحب آپ نے پھیرے کس تاریخ کو لیے تھے اپنی بیگم کے ساتھ؟ آپ پھر کہانیاں سناتے ہیں کہ فلاں کی لڑکی کے پھیرے فلاں تاریخ کو ہوئے تھے, فلاں کا یہ ہوا تھا, اس کے بچے ہوئے تھے, پھر ان کے بچوں کی شادیاں ہو گئی. بھائی آپ کی تاریخ کیا ہے پھیرے لینے کی, وہ بتائیں. تو یہ بتاؤ کہ عارف علوی صاحب جو ہیں وہ کس قانون اور آئین کے تحت عمران خان سے مشورہ لینے گئے تھے, یہ بتائیے بس. میں آپ کو کہہ رہا ہوں کہ اگر انہوں نے کو غیر آئینی قدم کیا تو آپ یہ گاڑی میں بھی ڈرائیونگ کرتے ہوئے سیدھا جائیں سپریم کورٹ کے سامنے, تیل کا ڈبا اٹھائیں, کہے کہ غیر قانونی قائم کیا ہے, میں خود کو جلا رہا ہوں. اور بھائی 50 دفعہ سوال پوچھا ہے, میں آپ پر ڈالوں گا, میں خود کو کیوں جلاؤں, میں مجرموں کو کیوں نہ جلاؤں بھائی. آپ مجرم ہیں, آئین کی خلاف ورزی کرنے والے. آپ کا لیڈر چور ہے, آپ کے لیڈر نے سب شوکت خانم کا چندہ چرایا, آپ کے لیڈر نے شوکت خانم میں زکوٰۃ چوری کی, 2 ارب روپے کا حساب. آج 28 سال ہو گئے ہیں. صدیق الفاروق صاحب ذرا تحمل سے, صدیق الفاروق صاحب آپ نہیں سمجھتے کہ ذرا اب سیاسی پارٹیوں کو بشمول حکومت اور اپوزیشن اب دونوں کو ذرا میچورٹی اور سنجیدگی کا مظاہرہ کرنا چاہیے. اس تمام تر جو صورتحال بڑی سنجیدہ ہو گئی, اور پھر اس کے مجھے یہ بتائیے کہ کیا میں نے کوئی ان سے پہلے سیدھی بات کرنے کی بجائے دائیں بائیں ہوا؟ میں سیدھے سیدھے سوالوں کے جواب دیے نا, اور میں نے یہ بھی کہا کہ ٹھیک ہے ہمیں بہتر کام کرنے چاہیے. تو بھائی پھر یہ الزامات, جھوٹے مقدمے جو اسحاق ڈار پر آپ نے جھوٹا مقدمہ بنایا, انہیں ہر سال اپنی انکم ٹیکس ریٹرن دی, وہ کاغذات غائب کروا کے اس پہ مقدمہ بنا دیا. انہوں نے آگے ساری اٹھا کے اپنی کاپیاں دے دی, یہ لیں جو میں نے آپ کے پاس جمع کرائی تھی. تو یہ جو سب فراڈ اور جھوٹ کرتے ہیں وہ ان کو سیدھا ہونا چاہیے. بالکل ہم چاہتے ہیں کہ سیاستدان جو ہیں وہ آرام سے بیٹھیں, آئین اور قانون کے مطابق اپنا کردار ادا کریں. جو ملک کے بنیادی مسائل ہیں جن کی وجہ سے پاکستان کو تکلیف ہو رہی ہے ان پہ اتفاق رائے کریں اور آگے بڑھیں. ٹھیک مالی صاحب, آخری سوال انہی حوالے سے تمام کا تا سمجھو تا تو پی ٹی آئی کے ملک جی سلامتی لائے, ملک جی بہتر معاشی صورتحال جے لائے پنجو پازیٹیو کردار ادا کرنے کی ضرورت ہے, جیسا ملک کے آئینی, قانونی, معاشی, اقتصادی, سیاسی حوالے سے فائدو تھی سکے. زمین میں وہی بات کر رہا تھا, کل جو سپہ سالار ہے, آرمی چیف ہے, انہوں نے کل کہا ہے کہ ملک سنگین معاشی بحران میں گر چکا ہے جی, اور اس کو کی ضرورت ہے. اور میں نے اس سے پہلے ذکر کیا کیسے حسابدار آئے اور ڈالر گرا اور پھر کیسے تیزی سے بڑھ گیا, اور آج تو ڈالر مارکیٹ میں اویلیبل ہی نہیں ہے. ملک معاشی طور پہ انہوں نے آخر تباہ و برباد کر دیا ہے. مالی صاحب بالکل میں وہی کہہ رہی ہوں کہ پی ٹی آئی کو بھی اس میں بہتری کے لیے اپنا کردار پازیٹیولی آپ سمجھ رہے ہیں کہ ادا کرنے کی ضرورت ہے. وہ ملک جس صورتحال میں اس وقت گر چکا ہے, تحریک انصاف اپنے ہر جمہوری انداز سے اپنی پوری کوشش کر رہی ہے کہ اس ملک کو ان چوروں سے بچایا جائے. ان جو یہ ایک فارن سازش کے تحت اس ملک پہ آ کر ایک سازش کے تحت آ کے بیٹھ گئے ہیں, سب چور جو ایک ہم نہیں کہہ رہی ہے, ایک دوسرے کو کہتے تھے. وہی بات بھائی آپ کے لیڈر نے کہا ہے سازش نہیں ہوئی. اب آپ نے اپنے لیڈر کا بیان پرسوں کا سن صدیق لینا. الفاروق صاحب ذرا کمپلیٹ کرنے دیں مالی صاحب کو. صدیق الفاروق صاحب جی, پھر آپ مجھے دیں گی ٹائم 1 منٹ؟ جی جی بالکل ٹھیک ہے, انشاءاللہ ٹھیک ہوگا, آپ فکر نہ کریں. آپ کو بھی کچھ نہ کچھ ہوگا, تھوڑا صبر اور تحمل کریں. آپ جلدی میں اور فاسٹ ڈرائیونگ نہ کریں, کہیں ایکسیڈنٹ وغیرہ نہ کر دیں, اور انشاءاللہ آپ دیکھیں گے
हमारा जो परसों इंशाल्लाह 26 तारीख को पाकिस्तान मेरी की स्पीड इस वक्त 14 से 16 किलोमीटर के दरमियान है घंटे की। बड़े आराम से जा रहा हूँ, कोई तेज नहीं चला रहा। अरे मैं यही सोच रहा हूँ पाकिस्तान तरक्की क्यों नहीं तो कर अब रहा। देखे ना, अब आपको नहीं ना समझ आ रही, अब आपने गलत बात कर दी कि आहिस्ता चलाएं गाड़ी। ठीक। मैं मीटर की तस्वीर भेज सिद्दीक दूंगा। फारूक साहब 1 मिनट है मेरे पास, आप अपना मौक़िफ़ देने में इख्तिताम की तरफ देखिए, जाओ। पहली बात तो ये है कि मैंने जैसे अर्ज किया कि इनके लीडर ने खुद कहा कि साजिश अमेरिका ने नहीं की। इनके लीडर ने खुद कहा कि वो मैं रूस जाकर मैंने गलती की। इनके पहले लीडर ने कहा था कि सुपर ताकत नहीं है, सुपर ताकत अल्लाह ताला है। 4 दिन पहले जर्मन टीवी को इंटरव्यू देके कहा अमेरिका सुपर ताकत है। इन्होंने कहा चले जी मैं ये भी मानता हूं कि फौज ने साजिश नहीं की, अदम एतमाद हमारे खिलाफ रोक लेती, तो साजिश किसने की। इसलिए मैं कहता हूं कि लाल मली साहब को थोड़ा जो मैं ऊंचा बोला हूं कि ये चूंकि बहरे हैं, बात सुनते नहीं हैं या जानबूझ के मकर करते हैं, तो मैं इनको जरा सुनाना चाहता था कि अपने लीडर की बातें पहले अच्छी तरह से सुन के पढ़ के आए और फिर मेरे साथ बात करें। आपको पता नहीं कब की रिपोर्ट मिली है। बहुत शुक्रिया आप दोनों मोअज़्ज़ज़ मेहमानों का, आपने आज के प्रोग्राम में ज्वाइन किया। नाज़रीन, जीअं मुल्क में हिन वक्त सियासी माहौल गरम आहे, ईअं ई अॼु ॿिन्ही मेहमाननि जो जेको मिज़ाज आहे उहो पिणु प्रोग्राम में गरम नज़र आयो। अॼोके प्रोग्राम में एतिरो ई। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।